नाज़रीन, क़ंधकोट में वधीक 9 ॼणनि जी कोरोना टेस्ट रिपोर्ट पॉजिटिव अची वई। इन हवाले सां तफ़सील ॾियण जे लाइ असां राब्तो कयो आहे महीराण टीवीअ जे रिपोर्टर غلام रसूल मीराणी सां। जी غلام रसूल, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ही क़ंधकोट में जेको कोरोना वायरस जा नवां वधीक जेके केस आहिनि उहे ज़ाहिर थिया आहिनि। हिन वक़्तु जेको अंग आहे उहो वधी 328 थी वियो आहे। इन सिलसिले में DHO डॉक्टर एहसान डाणी पारां तस्दीक कंदे ॿुधायो त 56 ॼणनि जा जेके सैंपल वरिता विया हुआ, जिन मां 9 ॼणनि जी जेकी रिपोर्ट आहे उहा पॉज़िटिव अची वई आहे ऐं उन खां अलावा 47 ॼणनि जी जेकी रिपोर्ट आहे उहा नेगेटिव आई आहे। हुन इहो बि ॿुधायो त कोरोना वायरस में मुब्तला मरीज़नि में जेको आहे नेशनल बैंक जे अमले समेत ॿिया जेके शहरी आहिनि उहे शामिल आहिनि। हुन वधीक चयो त कोरोना वायरस में मुब्तला मरीज़नि खे जेको आहे पंहिंजे ई घर में आइसोलेट कयो वियो आहे, जॾहिं त हिन 9 केसनि सां जेको आहे त कश्मीर क़ंधकोट ज़िले में जेको आहे 328 जेको आहे उहो अंग थी वियो आहे। हुन में 100 खां वधीक जेके मरीज़ आहिनि उहे सिहतयाब थी चुका आहिनि ऐं कोरोना वायरस जा जेके केस आहिनि उहे कुझु ॾींहंनि खां पोइ जेको आहे ही जेके नवां जेके 9 केस आहिनि उहे ज़ाहिर थिया आहिनि। जी غلام रसूल, अवां जी महिरबानी।